मैं आपके ब्लॉग की शुरुआत हो रही है। शक्ल ढंग दिखे तो ते बना। वैसे भी सुंदर तो नहीं हस ते हा। अरे, कहना क्या चाहते हो? सुंदर तो हस नहीं, तो शकल अच्छा दिखे से मतलब भी नहीं। अबे दे भाभी, मैं तो ब्लॉग वाले हूँ, पता है। तो नहीं देखे, सब्सक्राइब नहीं करे इसको चैनल ला। देखे हो ना, अभी लेकिन सब्सक्राइब नहीं करे हो का? लेकिन सब्सक्राइब नहीं करे हो। अरे तो शादी में जल्दी जल्दी। हाँ, देखे बर मिल गया समय। हाँ, ये है हमारी दुल्हन, मिसिस होने वाली है। मिसिस होए बर अभी समय है, कुछ समय। तो कैसे लागत नोनी? बता। शादी होता और तो ठंडा नहीं लगाथे? बढ़िया। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, मेहंदी दिखा देता हूँ हाथ के। आ देखो संगवारी हो, मेहंदी कोन लगाए, सूरज लगाए का? हाँ। ओकर फिनिशिंग पता चल जाता है, बढ़िया दिखा। मोरो शादी में तो वही लगा रहिस हे। ठीक है, अब मिलबो एकर हल्दी। और तो चढ़ही ना हल्दी? हाँ, अभी तो बड़े हल्दी। बड़े हल्दी मिलबो। अब ये दात है मोर दीदी। गार्ड बंधन छोड़ाथे दे। देना, बोलो ना, कितना पैसा दूंगे? 51 रुपया दे देबो ना। चल, ठीक है। ओतनी मानबो, वैसने बोले के। छोटे सारी नहीं है, बड़े सारी बोला। हाँ, सब। अब नहीं, एक हरदी चढ़ा, ओकर बाद बड़े हरदी में बैठा। पानी लाए बर जही नहीं? नहीं, जाए, जाए। भर के लाना, भर के, भर के, भर के। हाँ, तो वहाँ बोर कर ला। मत, मत, मत करो, मत करो। ये तो बोरिंग के का, ये नहीं पानी। हाँ? बंद है। वो घर के, घर के रख दे करा, अब ना वहाँ पे ना दे, डाल दे, नहीं ना दे। तो गांठ ह खुलत नहीं है, दांत से खोले लगत है। बड़ा दिमाग खराब है मालिक। अब एक हरदी निकालते हैं। एक हरदी में चल निकालो पैसा। ये ले। चार, का बोलते ना, चार झन ला निकाल, लड़की मन ला, कुंवारी कुंवारी। एला मैं रखे रहूं, एला नहवाई कथी जान का होई ना। भर के एक जगह बना दे। हाँ, कुंवारी कुंवारी टूरी मन ला बुला ना, ना, ना। अब बोर ला चालू कर, या नल ला चालू कर। चार मन ला पूछी, पांच ठन लोटा कर दे। त जय जोहार संगवारी हो, आज मैं ह आ हों मोर दीदी के शादी में। मैं हरव राम के मामा। त इहाँ राम ह बजावत बजावत हे बाजा। बजा दे राम, बजा दे। ये छोटा हो गया, ये बड़ा वाला बजा। ये छोटा हो रहा है, इसको बजा, बड़ा वाला बजा। हाँ, ज्यादा आवाज करेगा। हाँ, टाइगर को बजा, टाइगर। हाँ। संगवारी हो, अइसने राम ह बजावत हे बाजा। हाँ, अपन मामा के संग ये राम ह। अरे बुरा कौन है, कहाँ करे के बुरा को कोई माने नहीं। जब नाम पुकार अब जाथन शादी घर में संगवारी हो, हमन हो गए हैं रेडी। अब मोर चाची जड़जूढ़ी न पहिना दे स्वेटर। का करबो संगवारी हो, ठंडी बहुत ज्यादा करत हे हमर गांव में। हाँ, आप मन भी स्वेटर पहिन के रहू, हम मन स्वेटर पहिन के जात हन। वो अलग बात, वहाँ जाए के बाद में निकाल देबो। फोटो खिंचाए जान संगवारी हो, दिखाबो अपन। टाटा, अब वहाँ के दिखाऊँ मैं, ठीक है। ये मोर दादी हो गए तैयार बिहाव घर जाए बर। ए मोर चाची चाचा मन घलोक हो गए तैयार बिहाव घर जाए बर। यहू मन हो गए तैयार, लेकिन ये मन टरत नहीं है जगह ले। खाना खतम हो जाई तब जाबो कथे भाई ये मन। चल साले, मुंह ठंडा लगे है, सोटा। इंस्टा में फॉलो करें। हैं? रूबी। कहाँ है रूबी? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, लगा धनी। हेलो गाइस, ऐसे ब्लॉग। ठीक है, ठीक है, ठीक है। ये हमारी मोहतरमा बोला नहीं है, लेकिन बोले बर ना। बोल ना। अरे, hello guys, welcome back to my जय जोहार। जय जोहार साथी, बोला। जय जोहार। ये सीरियस बोला। आवाज में दमदारी। जय जोहार। अब तेरा कहाँ था? यहाँ पास टिकान लिखाथे दे। पास में आ गे हे, एदे उका मन के डीजे हे संगवारी हो, 10:30 हो गए, लेकिन अभी तक ये मन है ना आइस नहीं है। अउ हमन खा पी के एकदम रेडी हन ना, लेकिन बरतिया ला अभी तक बरगाए नहीं है ना, ओमन ला खाना भी नहीं देना। उठ तो। ये देख, टूरा काला खावत हवे। बड़ा खात हूँ। शादी घर तो बड़ा खात हूँ। खाना खा लिया रे? डरा नहीं दिख रहा है, मैडम, डरा। ये मोर भौजी। डरा के रे, हाय, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। नहीं जितना, हाँ। कांग्रेस महामंत्री मत बुलाते हैं। नहीं, मैं ना कांग्रेस ला सरकारों का। पिछला कर दे, टप्पा लगा देता। नहीं, निर्दलीय देकर। अभी चुनाव नहीं होते, लेकिन ये मन हा। निर्दलीय दे देता। हाँ, लेकिन अभी जो भूपेश बघेल आते थे ना, बात अलग रही से। थोड़ा सा काम करे है वहाँ। करे हो, बहुत सारा काम करे हो। शिक्षा क्षेत्र में ले लेते हैं, यही बस है ना? कोई काम नहीं करत है। हाँ। बाकी एकर पहले जो भी नेता है ना, सब काम करे, कुछ ना देख लेवा ना, सीधा साय साय के पास जाई। जान दे। ठीक है। जान दे। अजी, हमारे यहाँ तो साय साय। वो का नाम है, तो एक उन्हीं का आदमी है। अरे का यार, साय साय इतना टाइम तक हमन वेट करत हन, 11 बजे का है, 3 घंटा हो गया, अभी तक आए नहीं है। कैसन मुख्यमंत्री होई से का है वो आदमी है, तू एक और लिखे है न्यूज में। भाई क्या मन जाबो से काय वाला? फालतू बकवास बस करथे हो। एकर मांग ला ना पूरा नहीं करे, ओकरे सेती हरे सास के ऊपर गुस्सा उतारत। हाँ, हाँ, यूट्यूब में डालूं सीधा। ओकर सेती मैं बोले हो ना तुमन ला, देख के बात कर, सीधा साय साय के पास भेजूं करके। नहीं डरान तो साय साय ला भेज दे जा। वो दे, भेज दे जाके इसे। आही चोट मांगे तुरंत बताबो। मत दे ज्यादा, ज्यादा बता रही हूँ। 1000 में होता है क्या? अब मोला पूछ ना। ये जड़जोड़ी, इसको ठंड लग रही है, लेकिन ये स्वेटर नहीं पहन रही है। एक नंबर जड़जोड़ी। हाँ, ये मोर भाभी, एला भी ठंड लगे, लेकिन स्वेटर नहीं पहनना है ना। सेकी के मारे मर गए दोनों महतारी बेटा, सॉरी बेटी। व्लॉग अधूरा रह जाई तैसे लगथे वो, बिना दुल्हन दुल्हा ला देखे। 12 बज गए, लेकिन आए नहीं है, देखना अभी तक। ये दे, यहाँ के टिकावन, टिकान मतलब। दूल्हा दुल्हन का आगमन हो रहा है, मतलब दूल्हा दुल्हन के आगमन होवत हे। ओ दे, बहुत लेट हो गे संगवारी हो, सब ला लगत हे ठंडा हे यहाँ। घूमथे, ओकर बाद में तीन घाव लड़का आगे करके घूमथे हमर में। बोल तो पहली, इनामी रख। ए मन दहेज के सोफा में बैठ गे हे, मामा भांचा। साफ सफाई करे, काम नहीं करे। पूरा धुर्रा, एको ठिन गिट्टी नहीं। शादी घर से हमन जात हन अपन घर संगवारी हो। देख सकते हो रात बहुत ज़्यादा हो गे हे, ठंड भी बहुत लगत हे। हमर पति अगवा गे हे अउ महू ह जावत हवो। ए दे गड्ढा गुड्ढी देख के चल कहात हे मोर पति ह। अभी गिर गे रहे अभी। चलो संगवारी हो, मैं घर में जाके